मेरे सब बहन भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम। और मेरी बहू बेटियों, बहुत बहुत आशीर्वाद। सदा सुखी रहो, हंसती रहो, मुस्कुराती रहो। अपने घरों में बेटियों सारी खुशियां राखो, जी लागे घर में। अपने किसे ने कुछ नहीं ले जाना, ये सोच कर रखो अक अपने बच्चे बनाने हमने तो ठीक। बच्चों, बहुत बहुत प्यार, बहुत आशीर्वाद बेटा। आज ये बात बड़े बेटियां ने भी सुननी है। और मेरे बहन और भाइयों, क्या तो है या बात, साची बात, बिल्कुल अभी तरोताजा, न्यू भी ना घणे दिन की है। सुनो, ये ज्यां तो बताई जा बात, अक सीख ले लो इनतै। किसे ने अच्छी लागे तो ले लो, कोई जबरदस्ती थोड़ी दे है, पर न्यू सुन लो अक हो के रहा है। भाई, गलत लगी हो तो सावधान हो जाओ, ठीक लगी हो और तो अपना कर लो। मैं आज एक बात बताऊं तुमने, दो सगे भाई, बड्डा अलग, यो छोटला अलग। छोटले की बताऊं मैं तमने, छोटले भाई का पत्नी नहीं है, तीन बालक सैं, दो बेटे पढ़ा लिखा सर्विस लाग गए, अपने ब्याह दिए, थ्या दिए, बेटी भी ब्याह दी। दोनों बेटे अपने बालकां ने लेकर शहर में रहे हैं, बेटी अपने सासरे में। तो जो बड्डे उसके भाई की मैं बात कर रही हूँ, ये भाई एकला रहे है। अब बालक तो चले गए, अपने बालकां ने ले ले। इसका जो बड्डा भाई है, उसकी बहू, मतलब इसकी भाभी, वा इसका रोटी पानी सब कुछ बड़े अच्छे से करे है। अलग तो हो जाया करे हैं, अलग तो दुनिया हो है भाई, अगला का भी बहू आ रही है बड्डे भाई के, तो अलग होना पड़ जाया करे। पर यू प्रेम रखना सबके बस की बात है? यो अपना जो भी उसका खाना पीना, अपने घर में रहना, पर खाना और पीना और सब कुछ वह भाभी करे। क्यों? दोनों दुरानी जेठानियां में भी बहुत प्यार था। वह तो चली गई, अरे भैया, भाभी है। तो भाइयो, दोनों भाइयां का एक खेत सै। सुनियो भाई, उड़ै कंपनी आ रही है, कंपनी संपनी, ये फैक्ट्री लग रही है। ये इसने तो 2 साल हुए मेरे ख्याल में। तो इनके खेत के धोरे का सारी जगह कंपनी आला ने उन अगले ने बेच दी अपनी। इनका है एक खेत, इसने इन दोनों भाइयां ने भी अपना दे दिया हो, क्योंकि राह मांग्या है किसे ने, तो इब राह क्यूकर दे इतना के किल्ले में तै, इनने वो खेत दे दिया। तो ये अपना सोच विचार में बैठा, जमीन और भी है, पर सुनो, इसने अपनी बेटी धोरै फोन करया है, इस बाप ने, क्योंकि माँ उसका सै नहीं, वा ताई है, ये बताई है। तो इसने फोन करया छोरी का, न्यू ना बताई कि वे तू न्यू बुलाई है। बोल्या, "बेटी, एक बार आ जा।" तो छोरी के जी ने बन गई, तो खाई मेरा बाबू तो एकला रहे है, अर के हो गया? वा तो चल पड़ी। जब आई घरां, बाबू स्यामी बैठा। बोली, "बाबू, बाबू।" "अगे के बात होगी बेटी, आ जा। बाबू तने फोन क्यों करया, के बात सै? तू बीमार तो नहीं हो रहा है?" "ए, मैं ठीक सूं, आ जा बेटी।" बेटी पुचकारी, बिठाई, बोला, "बेटी, पानी पात पी ले।" इतने में वो आ जा है, जो उसकी ताई है, बेरा पाटा छोरी आ रही है। बेबा बोली, "बेटी, चाह पानी मैं पहुँचाऊँ हूँ, बतला ले तू अपने बाबू गेल्या, रोटी बना लेंगे इतना।" तो सुनो भाइयो, यू तो प्रेम इन दोनों भाइयां का। इब या बेटी आई, आण के बूझण लागी, "बाबू, मन्नै बता के बात सै?" बाप बोल्या, "बेटी, तेरे ताऊ नै अर मन्नै वो जो उड़े आला खेत सै ना, वो दे दिया हमनै।" बेटी, उड़ै माणस जब राह मांग्या करै ना, ये सेठ साठ बाणिये आण के, अबे और दो चारां नै कह दी, देणा पड़ गया बेटी। वो जगह देंगे, जब भी वा इतनी जगह जाएगी, अर फेर को फायदा नहीं लाग्या। मतलब, आधे आधे पीसे दोनों भाइयां नै ले लिए। 75 लाख रुपये अर 75, दोनों भाइयां के आधे आधे हो गए। तो बाप बोल्या, "बेटी, मन्नै तू बुलाई न्यू, ये तीन चेक धरे हैं, ले बेटी, यो तेरे बड्डे भाई का 25 का, यो उसका 25 का, अर ये 25 तेरे बेटी।" जब वा बोली छोरी, "बाबू, तू न्यू पीसे क्यूकर देण लाग रहा है? अक ले तेरे, ले उसके, तू के करेगा? बता, इब तू के बेरा कै साल जी जा, भगवान करे। अर बने भलाई मेरे दो दो बेटे रहे, अर नौकरी लाग रहे, अर वो जो बड्डा भाई है उसका ही बेटी का ताऊ, उसका एक छोरा है, वो गाम में रह, अपनी खेती बाड़ी संभाल रहा है।" अर तो वा जब वो न्यू कह री है ना, वो बाप न्यू कहे कि मेरे दो बेटे रहे शहर में रहे, वे मेरा इब आड़े जी कोनी करता रहन नै, मैं तो इब अपने बालकां धोरै जाऊंगा। अर मेरा पोता पोतियां धोरै रहन नै जी करे, बतेरा कर लिया, कमा लिया, इब दे मैं तो अपने बालकां, तेरे भाई अर धोरै जाऊंगा बे। बोले, "अच्छा।" कहाँ छोरी बोली, "ठीक सै।" तो इतने में वा चाह लेकर आ जा हवा ताई। बोले, "लो बेटी, चाय पी लो इतना।" बोले, "हाँ।" "ताई, यो मेरा बाबू के कह रहा है?" अक न्यू न्यू। "देखियो मेरा बाबू के कह रहा है, के कह रहा है कि न्यू कह है।" बोला, "सुन, देख वा जो असली ताई जिन्हें आजकल तैनू बैर बंधे पड़े हैं, एक आधी वाहे तो बात सै ना, सब दुनिया में सारी ढाल के हैं।" ताऊ और बेटा बहू तो खेत में जा रहे थे। वा बोली, बोला, "के कह था देवर, के कह रहा है? छोरी क्यां ताई बुलाई तने?" अक न्यू न्यू बुलाई है। बोला, "एक बात मेरी मानेगा?" अक हाँ, मानूंगा भाभी, बता। अक आड़े म्हारे बैठे बैठे, इस मेरी बेटी के बैठे और मेरे बैठे। चल, मैं तैनू ला ले दूसरे घर की। होगी भाई, हो जाया करै न्यारे पीछे। या तो तेरी बेटी है, इसका आगे बतला तू बैठ के, मैं चली जाऊँ। बतला तू। बोले, "ना भाभी, तेरे तो के लुकमा।" तब बाप फोन करे है पहले बड्डे बेटे धोरै। बोले, "बेटा, मैं न्यू न्यू पैसे की ना बताई।" छोरी बोली, "पैसे की मत बता।" और बात भी साची थी, वो तो यू काम फिर भी करें, पीसे भी लें और यू फिर भी करें। बड्डे बेटे धोरै फोन करके बोल्या के, "हाँ बाबू, के बात सै? मैं बहुत बिजी हूँ।" बोला, "रे बेटे, भाई मेरा इब आड़े जी ना लागता, अर मैं तेरे धोरै आणा चाहूँ हूँ। भाई, इब अपने न्यू है, 5-6 महीने तेरे धोरै रह लिया, 5-6 छोटे धोरै रह लूँ। भाई, मेरा अपने बालकां बिना कोन्या इब मेरा जी लाग रहा।" तो बड्डा बोला, "बाबू, मन्नै तो तेरे तै बात करण की भी इतनी फुर्सत नहीं है, मैं तो इतना बिजी हूँ। अर रही रहण की बात, बाबू, मेरा तो यो अपना ही खर्चा ना चलता। दोनों बालक उड़ै पढ़ाने, दोनों उड़ा के भी इतनी फीस जा।" मतलब फुर्सत नहीं थी उसनै, फिर भी ये दो बात कह गया। "तू न्यू कर बाबू, छोटे धोरै चल्या जा।" बोले, "अच्छा रे बेटे।" अब बेटी सुणै जड़ में बैठी बैठी। फिर उसने छोटे धोरै फोन करया है। अर छोटे की तो बूझो ए मत ना। बोले, "पापा, क्यां तै फोन करया?" बोले, "अरे बेटे, ठीक सै ना बालक बच्चे सब?" बोले, "हाँ, ठीक सै, बताओ क्यां तै फोन करया?" भाई न्यू न्यू बात सै, मैं तो इब तेरे धोरै आऊँगा, थारे धोरै आऊँगा, गाम में इब एकला कोन्या रहूँ मैं। उसने न्यू बताई ना, अक बड्डा नाट लिया। बोले, पापा, बात सुन, देख, मेरा तो तन्नै बेरा, बड्डे तै थोड़ी तनख्वाह है, अर मेरा छोटा घर है दो कमर्यां का, कित तू रहेगा? अर ना मेरा धोरै तेरा खर्चा पाणी पुगै। इस उम्र में हारी बीमारी, कदे हॉस्पिटल में अर कदे कित्तै। फेर रुक गया। बोले, अच्छा बेटा, बेटा, मेरे तकलीफ सी रह है पेट में, मन्नै एक बार सारा चेकअप कराणा था। मैंने सोच रहा था, ले बाळक करा देंगे उड़ै, शहर में अच्छे अस्पताल सैं। फिर बोले, पापा, मैं कदे आऊँगा जब उड़ै करवा दूँगा चेक, उड़ै बतेरे डॉक्टर हैं बड़े बड़े, आड़ै कोन्या बणै बात है। बोले, अच्छा बेटा, अर फोन काट दिया छोरे ने। जब वा छोरी कह है, छोरी तो इतना रोण लाग रही है। जब न्यू बोली, बाबू, देख लिया के? बोले, ए बेटी, ये मेरे तो कदे सपन्यां में भी ना थी। तन्नै तो बेरा तेरी माँ कद की जा रही है। ये क्यूकर मन्नै इनकी सारी पढ़ाई पूरी करण में तेरे तै भी थोड़ा दिया, तू न्यू करती भाइयां नै पढ़ा दे। तेरे सासरे आळे घणे कामल माणस थे, उन्नै कदे तकरार नहीं करी, पर मेरे भाइयां नै पढ़ा दे, आच्छी नौकरी लाग जाएंगे। मैं तो रह ही गई। तो मेरे भाण भाइयो, आँखां के चौंधे बाळक न्यू तोड़ दे हैं। चोखा ये तो वो छोरी आगी ना, तो बिना कहे ये पीसे लेके जाए, दोनुआं ने दे दे, दोनुआं के हिस्से के, अर फेर इसनै वो काढे, रखणा यो था नहीं, यो तो मन्नै बेरा पाटे गया। तै इब ये बात क्यों बताई जा है? ये हुए तो कदे तो जा है, और गेल गेल जिस बात का हमने बेरा पाट जा है साच, वो बात बतानी चाहिए। फिर अक हम भी तो इस स्टेज में है ना, और ये हमारे बेटे हैं आगे, इनने भी ध्यान रखना चाहिए ना। फिर मेरी बहू बेटियो, ये बहुत ध्यान रखण की बात है। यो इतना बड़ा सदमा है बाप वो बेटी का। वा बेटी बोली, अक ना तो मैं अपने पीसे, मैं भी ना लूँ, मैं ना लूँ पापा, बाबू, मैं पीसा नहीं लूँगी, मेरा काम ठीक चल रहा है। यो पीसा तन्नै चाहिएगा, जब ताईं तू जीवेगा, इसका सहारा तू रोब तै रहेगा। मन्नै न्यू बेरा है, अक तन्नै या मेरी ताई और मेरे ताऊ और भी बहुत ऐसी झाड़ संभाल लेंगे, पर अपने उस पर रह इब्बे तू, इब्बे तेरे हाथ पाँ चाले हैं। पैसा सारा अपना जमा करा अर भूल जाइए। इब भी तू उन बेट्यां नै बूझेगा, पहली बार तन्नै टोके हैं अपने बाळक। फिर तो मेरी बहनों, बेटी न्यू कह के अक ये अपने पीसे मेरे ताऊ ने ले जा, अर चाहे मेरा भाई चला जा यो ताऊ का, ये सारे पैसे अपने जमा करा, इसके ऊपर तेरी सेवा होगी बुढ़ापे में। बाहर के माणस की तो इसके सहारा होगी, और तेरे बेटे पीसे लेके भी नहीं करेंगे। इब यो सोच लिए तू। तो बाप का इब भी रुख न्यू हो रहा है, अक कदे मेरे बाळक दुखी ना हो रहे हों, मैं के करूँगा इतने पीस्यां का? तो माँ बाप की या आत्मा हो बाळको, उसका इब भी न्यू हो कदे उड़ै शहर में बाळक उसमें कमी में रह रहे हों। तो वा छोरी न्यू कह के चाल पड़ी, अक बाबू, इब तो मैं चालूँ हूँ, अर मैं फेर आऊँगी, एक बार तेरा सारा चेकअप करावेंगे, या तकलीफ जो रहे है तेरा। अर बाबू, मन्नै तेरा कुछ नहीं चाहिए, कत्ती नहीं चाहिए मन्नै तेरा। मैं अपने घर में ठीक सूं। तेरा जब तक प्रस्थान नहीं हो लेगा, मैंने कहूँ उम्र बढ़ोतरी, मन्नै और कौन है? तू है तो मेरी माँ है, तू है मेरा बाबू है। अच्छा खाणा है, अच्छा पीणा है, आराम तै अपणा रहणा है। मेरी ताई म्हारे लिए म्हारी माँ तै भी बाध है। इसी भी लुगाइयां हैं बीबी, समझ लो इस बात नै। चलती हाणा बेटी नै बोली, ले बेटी, ये दो सूट, एक पैंट कमीज। देण नै तो बाप नै पीसे दे दिए तो उनके ले ले, या के बात हुई? पर उसकै बेटी भी नहीं है, वा फिर भी अपणा आड़ै आगे का क्रम बनाण लाग रही है। अक इस बेटी की माँ का और उसका दुरानी जिठानियां का बहुत प्रेम था। ये तो न्यारे बेटे की बहू नै करवा दिए। तो जो सच्ची बात हो ना, ये बताणी भी चाहिए। पर दुख न्यारे होण का नहीं है, वो तो होणे हैं, दुनिया होती आई भाई। जिस बालक का नहीं सूत बैठ रहा, वो तो होगा, नहीं चाहती वो अगली। पर वा भी अपने दम पै है ताई, अक मेरा जी करेगा मैं अपनी बेटी नै मैं भी बुलाऊंगी। मन्नै इसकी माँ तै कह दिया था, अक छोरी का पीहर नहीं खोसण दूंगी। तै जै ये वो भाई हैं जो शहर में इसके, जो सगे भाई हैं, उनकी ओड़ तो तन्नै समझ लो खत्म है। वा बेटी उड़ै जागी, जिननै अपने बाप तै न्यू कह दिया, अक म्हारै धोरै सूत नहीं बैठै, तो बेटी नै क्यूकर आदर कर लेंगे उसका? तो मेरे बहन और भाइयो, अपनी भाणां नै कोई भाण थारै आगै न्यू झोली ना पसारती। आदर सम्मान करो इनका। अर जिसका बाप इस उसमें के सारे मेरे बेटे हैं। भाई, एक बात सच है, देखो, मेरे याद आ गई बीच में, मैं चाहूँ तो उसमें डालना शॉर्ट में, पर ये बता दूँ भाई, ठीक है, एक आधी म्हारी बहू बेटी, अक बेटा अर बेटी माँ बाप जामै हैं, दोनुआं नै अपने बुढ़ापे के सहारे खातर जामै हैं ना। और भाई, बेटी भी करेगी, जिसके बेटे ना करेंगे तो और कौन करेगा? अपने दोनों बेटा नै इनकार कर दिया, पर मेरी बेटी, मैं तन्नै न्यू कहूँ हूँ, तू न्यू कह ना कि बहुआं खातर थोड़ी बुढ़ापा है, बेटे जामे थे सहारे खातर, जामे थे ना मेरी बेटी, बुढ़ापे का सहारा बेटा, तेरी मान ली, कती ठीक। पर उसके बेटे के पाछै कौन है? वो बेटे नै बाप ल्याण तै मना करने आला कौन है? उड़ै भी तो एक बेटी है किसे की, तो सोच समझ के बोल्या करो, है ना बेटा? तो सब नै राम राम। और बताइयो कमेंट में लिख के, ये जो इसे इसे काम हो हैं, बेरा ना पाटता के के हो रहा है। यो तो जड़ै बेरा पाट जा उड़ै है, नहीं तो बाप आज वो सारे पीसे दे दे है, कुछ नहीं था बाप धोरै। और फिर कोई कितना ही सगा प्यारा है, जब वो कते कल्ला है, कोई नहीं करे। यो तो एक भाई, उसके बाप का उसका बेटा कर लेगा, वो ही बहुत है। समझ गए ना बात? तो भाइयो, इब जो यो काम होया है, यो इस बाप नै ठीक करया अक गलत, ये बताणा। अक भाई, पैसे उसके देण नहीं दिए छोरी नै, तो तम न्यू बताइयो, छोरी की भी गलती हो इसमें, वा भी बताइयो। और भाई, उन छोरियां की बताइयो जो वो उड़ै बिठा रखे नौकरियां पै, और बाप नै गलत करया ठीक। बहू बेटियो, सदा सुखी रहो, मौज में रहो, सुणती जरूर रहो और सचेत होती रहो। हर समय पल पल मैं बदलाव आंता जा सब क्याहें का। अपने बहू भी, इब्बे जो बहू हैं, इब्बे तो लग जाओ यो ध्यान करण अपना आगे का। अर जो म्हारे आले हैं, वो तो कति डाटे हटा लो आड़े तै। नहीं तो एक तो बुढ़ापा, उसे हो जाए लाचार, अर फिर धेली नहीं धोरै, तो कम तै कम अपना पीसा तो राखो। पीसे तै कोई भी थारी सेवा कर सके है, अपना यो ध्यान राखियो। अर यो तो फैल लिया ही भाई, यो तो दुनिया में फैल लिया। अब पैसा ए करावैगा सेवा, ये सोच लियो, अपना पैसा संभाल कर रखियो।